पर असांजो कमु आहे इनवेस्टिगेटिव जर्नलिज़म करणु इनवेस्टिगेटिव स्टोरी ॾियणु उहा स्टोरी असां कई आहे ऐं तव्हां जॾहिं जेके लिखो था न असां सरदार शाह सरदार शाह पहिरीं हिन सां पुॼंदुमि पोइ ॿियनि सां ॻाल्हाईंदुमि माइंड चेंज करण जी न कयो साईं सरदार शाह चओ ॿिए लिखो ॿिए न लिखंदुमि जेसीं तव्हां हिन केस खे पंहिंजे मंतकी अंजाम ते न पहुचाईंदुसि सरदार शाह सब्जेक्ट रहंदो छो त सरदार शाह हिन सिस्टम खे मज़बूत कयो आहे कनासिरे सिस्टम खे मुंहिंजो आउं अहिड़ो आम न आहियां त तासिब पोइ फिलाणो बि करप्ट आहे पोइ फिलहाणो पोइ सौ माण्हुनि सां विढ़ंदो त विच में सरदार साहब बची वञे न हाणे आउं अचां थो असल ॻाल्हि ते त एंटी करप्शन पंहिंजी पूरी ॾह ॿारहं पेजनि जी रिपोर्ट ठाहे शदी दबाव जे बावजूदु डिप्टी डाइरेक्टर जे हटाइण जे बावजूदु उन जे समूरनि जे बावजूदु सब कुछ करण जे बावजूद हुन वा रिपोर्ट नेब जे हवाले कई नेब हाणे वञी उन स्टोरी उन उन रिपोर्ट ते कम शुरू कयो आहे गवाहनि खे शुरू घुराइण शुरू कयो अथनि मंज़ूर कनासिरो रोशन कनासिरो हाकिम राउ जो वली उला जे, जे असासनि जी जांच शुरू थी वई आहे मंज़ूर कनासिरो जेके ग़ैरकानूनी असांसा मुख़्तलिफ़ माण्हुनि जे नाले ते ठाहिया अथसि था। पंहिंजे ॿाहिरिनि ऐं पंहिंजे ॿियनि जे नाले ते हुन जी बाज़ाब्ता जांच शुरू थी आहे जे गवाहनि खे घुराइण शुरू थी विया आहिनि उन में सरदार शाह में लेमे जे ख़िलाफ बि इंक्वायरी ज़रिया ॿुधाइनि था त उन में बि सरदार शाह जो नालो आहे अकबर लिगारी जो नालो आहे ऐं इनशा मूं पाण बि हिकिड़ी एप्लीकेशन ॾिनी ऐं सुबुहतनि सां गॾु मोकिली आहे उमेदु आहे त उहा बि टेकअप थी वेंदी हिन मामले में आऊं ॿ साल जेकॾहिं झुकणो हुजे हा विकामजणो हुजे हा ॿिया कुझु करणा हुजनि असा असां कॾो थी वञूं ता तव्हां के कुछ बि न कयो आहे तव्हां असां कंहिंजे अॻियां जवाबदार बि न आहियूं केरु पुछे न पुछे असां कंहिंजा ज़र ख़रेज़ु ग़ुलाम न पर बदमाशनि सां बदमाश चोर ऐं करप्टनि सां जहिड़ो करण में, में मज़ो ईंदो आहे पोइ नतीजा कहिड़ा बि निकिरनि पोइ जेको कुझु बि थींदो उनखे मुंहुं ॾींदासीं एहसान फरामोशी सिंध सां न कबी पर ही जेके अफ़ाल आहिनि अदीबनि दानेश्वरनि जा जिनखे तव्हां मथे ते वेहारियो था त कोलिनि खे कुर्सियुनि ते थो वेहारियां तो सिंध खे तबाह करे कोलियुनि खे कुर्सियुनि ते वेहारे फोटू कढाए थो सम्झी थो त साईं कोली कुर्सी ते वेही रहिया त इनकलाबु अची वियो उहा सरदारी उहो पैसे जे ज़ोर ते मगी केटिल फार्म लॻाइणु सरकारी पैसनि खज़ाने खे फुरणु उनखां पोइ रोशन कनासिरे खे डायरेक्टर बणाए जेल जे अंदरां कमु ॾियण जी इजाज़त ॾियणु इहे सिंध जी तारीख़ लिखंदी ॿिया लिखनि न लिखनि आउं किताबु लिखी पोइ मरंदुसि इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे सरदार शाह सरदार शाह था तव्हां चओ त अदा ख़बर ग़लति आहे ऐं हुन जो ज़िमेदारु आहियां स्टोरी जो हिकु हिकु लव्ज़ ग़लति हुजे ऐं ज़िमेदारु आहियां तव्हां स्टोरी ॾियणु वारे खे ख़बर ॾियण वारे खे तव्हां सम्झो था त तव्हां झुकाईंदो उन जे इदारे के हमला जे खे हमला कंदो उन जे मालिकनि खे तव्हां त तव्हां समुझो न त सिंधी अख़बार में कमु कंदड़ को रिपोर्टर आहे जंहिंखे सुबुह जो पटेवालो फोन करे चवंदो ऑफिस न अचिजांइ ईअं न आहे हिते भी के वेठा आहिनि तव्हां नो दौलतिया थिया आहियो जेकॾहिं हिते बि के इदारनि मालिक हूंदा जेके वॾे अरसे खां जिन जिन पंहिंजे मुलाज़िमनि खे बि ठाहियो आहे जिन पंहिंजे मुलाज़िमनि खे बि पंहिंजे पेरनि ते बीहारियो आहे पर इहा ॻाल्हि ॿुधायां त मीडिया में जे भी सिंधी उहे सब जा सब सुचन सैलरियुनि ते ऐं सुठे तरीक़े सां कमु कनि पिया ऐं ख़ुशहाल ज़िंदगी गुज़ारिनि पिया इन हालत में ना हैं जिन हालत में सिंधी अख़बारुनि में ऐं सिंधी मीडिया में कमु कंदड़ माण्हू आहिनि त जेका हाणे इहा डेवलपमेंट थी आहे इन में इनशा हिननि जा समूरा असासा लाड़काणे खां वठी इहो जेको वञी पुटु पियो पाण खे बिल्डर सॾाए तव्हां बिल्डर या लाड़काणे में हेॾी वॾी प्रोजेक्ट शुरु कयो अथसि कराचीअ में बदर कनासो बहिरिया टाउन

जेके रिकॉर्ड कराया आया हुआ उहे सभु मौजूद आहिनि उन्हनि खे प्रेशर में आणे ऐं उन्हनि खे तब्दील कराइण जी जेकॾहिं कोशिशि थी त उन ते बि असांजी इनशा नज़र आहे ख़ामोश आहियूं झुकिया न आहियूं त इन जे करे ई सिंध जो वॾो केस आहे जेको हींअर आउं तव्हां डिस्कस कयां पियो त नेब ने बाज़ाब्ता तौर ते कनासरनि जी ऐं उन जे टीम जे गैर कानूनी असासनि जी जांच शुरू करे छॾी आहे उन्हनि महीना अॻु रिपोर्ट ठाहींदड़नि खे घुरायो ऐं उनसां गॾु सभु कुझु थियो आहे बरहाल हाणे उन उन इंक्वायरीअ में ही जेको कुझु बि थिए पियो उन उन में वॾी पेशरफ़्त इहा आहे त सरदार शाह जो नालो बि अचे पियो सरदार शाह जी प्रोपर्टीनि जी बि जांच थींदी ऐं उनसां गॾु आहे हिकिड़ी ॿी हंग जे वलीला भुटे खे कुझु ॾींहं पहिरीं नैब इस्लामाबाद में घुरायो वियो ॿिनि टीमुनि उनखां ॿ या पंज कलाक उनखां पुछा गाछा कई जेल जे अंदरु नेब जे ऑफिसरनि रोशन कनासरे खां पुछा गाछा कई आहे ऐं उन में इहा ॻाल्हि साबित थी आहे त जेको सिंध टूरिज़म डेवलपमेंट कार्पोरेशन जो केस आहे जंहिंमें नेब रोशन कनासरो जेल में आहे ऐं इहा ख़बर बि ॿ जी मुंहिंजी आहे उन केस में रोशन कनासरे खे बचाइण जे लाइ डिप हिकिड़ो डिप्टी डायरेक्टर आहे या छा नालो मूंखे यादि कोन्हे उन इनक्वायरी में साबित थियो भुटे में जेको आहे त एतिरा कयो आहे त उन उन ऑफिसर खे पंजाह लख रुपया ॾिना इंक्वायरी रोकाइण जा ऐं उन पंजाह लख जी ट्रांज़ेक्शन उन्हनि पकिड़ी आहे उन ते वलीला भुटे जूं हाणे वायूं बताल छो त वलीलाल भुटे जो रिकॉड ॿुधायां त मटिआरी जे करप्शन केस में साईं जन जेल मां भोगे ॿाहिरि निकिरी चुका कंपनी जेका पहिरीं वलीला भुटो उहा ब्लैक लिस्ट थी चुकी आहे हाणे वल्यू डब्ल्यू एस के बि आहे वलीला साहिब ख़ान कंपनी पंहिंजे उन में ठाही अथसि ऐं उनसां गॾु जाम कंपनियूं अथसि उन्हनि उन केस में पंजाह लख रुपया जी ट्रांज़ेक्शन पकड़ी वई आहे जंहिंमें ऑफिसरनि जूं नौकरियूं वञण वारियूं आहिनि उन में रोशन कनासिरे ख़ान जेका पुछा गाछा थी आहे उन या न ॿुधायो पर वली उला भुटे खां तमामु घणी पुछा गाछा थी आहे ऐं कल्चर डिपार्टमेंट आउं चवां रोड रस्ता ठहणु था न ठहणु एतिरो क्राइम क्राइम सिंध जी तारीख़ खे लुटण जो आहे सिंध जे तहज़ीब खे लुटण जो आहे सिंध में सकाफ़त खे फिरोक ॾियण जे नाले ते लुटण जो आहे चालीह चालीह सैकड़ो तव्हां फंड खाई खणी वञो नूरी रेस्टोरेंट वलीलाल भुटो छो त हिते हर हिते पढ़ियल लिखियल वज़ीर खे हर पासे खां ईज़ी पैसा वांगुर माल खपे मुबैना तौर ते इन जे करे कैश अकाउंट जंहिं वक़्तु चांहि वलीला खां चारि पंज किरोड़ छा हिकु अरब रुपिया बि हुनखां वठी सघनि था इनजे करे वलीला भुटे खे हर हंध ते वलीला भुटे जी एंट्री आहे त इनशा इहे सभु ॻाल्हियूं हाणे पधरियूं थियनि पियूं राज़ अफ़सान थियनि पिया इंक्वायरियूं हाणे बाज़बता थियूं आहिनि जेका मूं शुरू में ॻाल्हि कई त मायूसी थींदी आहे साईं न थींदो हीअं न थींदो हूअं न थींदो थी उमेद इहा आहे ही तमामु घणा जेको आहे त फ़ासनि पिया